अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आवीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 27 फरवरी 2026 जुमे जे ॾींहुं प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़ुर अवांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। उमरकोट पुलिस जो ॾाढ, अदालती हुकम जे नाले ते सोलंगी बिरादरी जे घरनि ते काह, औरतुनि ते तशदुद ऐं तज़लील, सिंध वासियुनि जो सख़्तु रद्द अमल। SHO ऐं ॿियनि अहलकारनि खे मुअतल कयो वियो। वर्ल्ड सिंधी कांग्रेस SUP STP जसकम GA सिंध मुहाज़ सिंध हारी कमेटी ऐं ॿियनि तनज़ीमनि जी मज़मत। ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई जो मुतालबो। ख़ैरपुर में वकीलनि जो गवर्नर ख़िलाफ़ एहतजाज। जैकमाबाद में बदअमनी खां तंग शहरी रस्तनि ते निकिरी आया। एहतजाजी मार्च अमन अमान क़ाइमु कराइण जो मुतालबो। कराची में पोरियतनि जो ख़ानगी कंपनी ख़िलाफ़ धरणो। नौशहर फ़िरोज़ में सगा जी गॾिजाणी, सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ जदोजहद जो ऐलान। कोटड़ी में बदअमनी ख़िलाफ़ सियासी तनज़ीमनि पारां एहतजाज जो सॾु। नामियारो तालीमी माहिर मज़हरुल हक़ सिद्दीकी विछड़ी वियो। हाणे पेश करियूं था तफ़सीली ख़बरूं। उमरकोट में वॾे अरसे खां रहंदड़ सोलंगी बिरादरीअ जा घर अदालती हुकम ते ख़ाली कराइण लाइ उमरकोट पुलिस जी वॾी नफ़री पहुती। 25 खां वधीक गाॾियुनि में सवार मर्द ऐं औरत पुलिस अहलकारनि चादर ऐं चार दीवारी जो तक़दुस पायमाल कंदे घरनि में घिड़ी औरतुनि ऐं ॿारनि ते तशदुद कयो। लेडीज़ पुलिस अहलकारनि पारां औरतुनि ऐं ॿारनि ते तशदुद करे वारनि मां झले औरतुनि खे गहले मोबाइल में विहारियो वियो। 20 खां वधीक औरतुनि, निगरियुनि ऐं ॿारनि खे गिरफ़्तार कयो वियो, जॾहिं त पुलिस पारां बरबरीअ जो मुज़ाहिरो कयो वियो। गिरफ़्तारियुनि दौरान सख़्तु तशदुद कयो वियो। केतिरनि औरतुनि जूं पोतियूं बि लही वियूं, जॾहिं त कपिड़ा बि फाटी पिया। गिरफ़्तारी दौरान औरतूं कपिड़ा पाराइण लाइ मिनथूं कंदियूं रहियूं। अहिड़ी सूरत हाल सबबि 3 कलाकनि ताईं छिकताइण सबबि इलाइक़ो जंग जो मैदान बणिजी वियो। जॾहिं त सोलंगी बिरादरी जा घर ख़ाली कराए उन जो सामान रस्तनि ते उछलियो वियो। ज़ोरी घर ख़ाली कराए सैयद बिरादरी हवाले कयो वियो। जॾहिं त गिरफ़्तारी दौरान निगरियूं रोंदियूं रहियूं। उन मौक़े ते औरतुनि जो चवणु हो त पहिरीं मूंखे काशिफ शाह बाम हथ विझी पुलिस वारे ते उछलायो, पोइ पुलिस वारे मूंखे थप्पड़ हणी, पोइ पुलिस लेडीज पुलिस खयो मूंखे गीले मुंहिंजे कपिड़ा ॿिया फाटा पिया हितां बि फाटल आहिनि मुंहिंजा कपिड़ा हुते धिका ॾेई मूंखे को गाॾी में चाढ़ियो। जेॾी महिल उतां लाथो ते तेॾी महिल मूंखे धिका ॾेई पहिरीं मूंखे ज़ोर सां धिको ॾेई पुलिस वारनि ने हेठि किरायो मुंहिंजा कपिड़ा फाटी विया हुते हेठि ज़ोर सां किरी आऊं ऐं ज़बरदस्ती जाम मूंसां कई वई आहे। असां सां इहो ज़ुल्म थियो। असांजी मासूम नियाणियूं खणी विया, उनजा कपिड़ा लथा बेइज्जती कयूं, मारूं, असांजा कपिड़ा खणी ॿाहिरि उछलाया अथनि ऐं शहीद वेठो आहे। पूरी टीम वेठी आहे पुलिस जी, हथियार खणी वेठा आहिनि। असांखे घर में कोन था अचनि ॾियनि। असांजी ॾोकरी खे धिका ॾिनऊं, उहा गशी थी वई, हुनखे टेबल खणी आ मुश्किल बचे। असांखे एॾी बेहुरमती थी एॾी थी ऐं चाती त मां बि चई नथो सघे। साईं वटि वियासीं सरदार शाह जे भाट, उन बि असांजे कुझु कोन कयो। डॉक्टर असलम बि कुझु कोन कयो। असांजा चङा जेके वेठा आहिनि असांजी कंहिं मदद कोन कई। असीं नियाणियूं आहियूं, असीं माना असांजे माइटनि जी नियाणियूं कोन आहियूं पर सॼी दुनिया जी नियाणियूं आहियूं। घर ख़ाली कराइण ऐं गिरफ़्तारियुनि बाद पुलिस पारां ज़ुल्म जी इंतिहा कंदे औरतुनि ऐं मर्दनि ते ड्यूटी अटकाव ऐं हमले जो केस दाख़िल कयो वियो। जॾहिं त गिरफ़्तारियुनि जे कुझु कलाकनि बाद औरतुनि ऐं ॿारनि खे आज़ादु कयो वियो। घर मां निकाली मिलण बाद मुतासिर ख़ानदान खुलियल आसमान हेठि अची विया। राति देर ताईं धरणो जारी रखियो वियो।
जॾहिं त मुतासिरनि जी वाहिरले तहरीक इंसाफ़ जो अॻुवाण लाल माली मंज़र आम ते आयो, जंहिं हड़ताल जो ऐलान कयो। तहरीक इंसाफ़ जे अॻुवाण लाल माली मालूमात वठण बाद हर मुमकिन सहकार जी ख़ातिरी बि कराई। हुन प्रेस कॉन्फ्रेंस कंदे हड़ताल जो ऐलान पिणु कयो। हुन जो चवणु हो त ग़रीबनि खे अझो लटो ॾियण बजाए संदन पुराणा घर ॾहाराइण सरासर ज़ुल्म आहे। पुलिस जो कमु इंसाफ़ ॾियणु आहे, पर हिते पुलिस धुर बणिजी कमु करे रही आहे। हितां जी औरत MNA मैडम सबा टालपुर खे बि हिननि जो अहसासु करणु खपे। हुन चयो त हिते 70% कब्ज़ा आहिनि, पर बासरनि खे केरु पुछे बि नथो, ग़रीबनि खे केरु छॾे बि नथो। त अदालती हुकम आहे। अदालत त इमरान ख़ान लाइ खां मुलाक़ात लाइ, हुनजी भेणनि जी मुलाक़ात लाइ 100 दफ़ा हुकम ॾेई चुकी आहे, पर हू हुकम त तव्हां नथा मञूं। उन जूं भेणूं जेल जे ॿाहिरां वेही रोन थियूं, पंहिंजे भाउ खे पुकारनि थियूं ऐं हुन ससु मिलणु चाहिनि थियूं, पर उहो त हुकम ही जेका स्टेट आहे उहो नथी वञे। के ग़रीब जे ख़िलाफ़ हुकम अचे थो त उहो फौरी तौर ते तव्हां उन खे एग्ज़ीक्यूट करियो था। उमरकोट में कंहिंखे ख़बर न आहे त रेवेन्यू डिपार्टमेंट हिकिड़ी जो जेको उमरकोट में दहशतगर्दी जो मर्कज़ बणियल आहे, केतिरनि ई माण्हुनि जूं ज़मीनूं 100 साल पुराणा खां ऐं आहे बि त ही इंतज़ामिया जेको सॼो ॾींहुं सियासतदाननि जा जूता खणण में मसरूफ़ आहे, उन्हनि खे इहो मौक़िफ़ न वठणो हुयो त हू ग़रीब मिसकीन माण्हू आहिनि, पहिरीं उन्हनि लाइ कोई बंदोबस्तु कजे, हुननि खे का रिहाइश ॾिजे। ही कूड़ा 20 लख घर आहिनि, हुननि मां 4 घर हुननि खे बि ॾिजनि ऐं पोइ हुननि खे ख़ाली कराइजे। मूंखे ॿुधायो त ही ग़रीब माण्हू, ही हितां जा चूंडियल नुमाइंदा, ऐं त हुननि खां सवाल पुछां पियो त सुबुह खां पोइ सॼे सोशल मीडिया ते उमरकोट छायल आहे, ही ज़ुल्म ऐं बर्बरियत छायल आहे, तव्हांजी का इंटरवेंशन कान्हे, तव्हांजी का मदाख़लत कान्हे। तव्हां शाइर आहियो, खणी हिकु शेर ई पढ़ी वठो। तव्हां MP साहब पंहिंजे वालिद साहब जो जुमिलो वर्जाए वठो त उहो ग़रीबनि जो हामी आहियां ऐं उमरकोट वासियुनि खे तहफ़ुज़ फराहम कंदुसि ऐं चादर ऐं चौदीवारी जो तक़दस पायमाल न थियण ॾींदुसि। किथे आयो आहे सभु? सबा टालपुर साहिबा, तव्हां MNA आहियो, तव्हांखे MNA शुभ मुबारक हुजे। तव्हां पार्लियामेंट में ही आवाज़ खणो जेको ग़रीबनि खां उमरकोट में ज़ुल्म थिए पियो। ही औरतूं जिन जे मथे तां अॼु पोती लाथी वई आहे, हू अलावाला चौक ते बेयार मददगार वेठियूं आहिनि। हुननि खे हिकिड़ी फोनड़ी करे हुननि सां इज़हार यकजहती करियो। वज़ीर आला साहब, बिलावल साहब, सिंध जे माण्हुनि खे यतीम ऐं लावारस न करियो। हिननि जे वोट ते तव्हां जूं हुकूमतूं आहिनि। कॾहिं तव्हां सिंध जो पाणी विकिणो था, कॾहिं तव्हां MQM सां मिली सूबे जो नाटक कयो था। प्रेस कॉन्फ्रेंस दौरान SUP अॻुवाण हाजी सांद, STP अॻुवाण मयार बंगलाणी चयो त जेकर इंसाफ़ न थियो त चंदो गॾु करे प्लाट ख़रीद करे सोलंगी बिरादरी हवाले कंदासीं। सिंध वासियुनि जे सख़्त रद्दअमल खां पोइ SHO ऐं ॿियनि अहलकारनि खे मुअतल कयो वियो। उमरकोट में नियाणियुनि ते तशदुद ऐं तज़लील वारे वाक़े खां पोइ DIG मीरपुर ख़ासि फैसल अब्दुल्ला चाचड़, SHO सिटी अहमद बख्श रहमो, SHO वुमेन पुलिस स्टेशन खुशबख्त शबाना नाज़, ASI काशिफ हुसैन शाह, हेड कांस्टेबल जमील अहमद, औरत हेड कांस्टेबल शाहीन, औरत पुलिस एहलकार फातिमा अकबर, ज़ैबुन्निसा सबिया ऐं शाहरुख खे मुअतल करे छॾियो। सिंध वासियुनि जे सख़्त रद्दअमल खां पोइ राति देरि सां मुतासिर ख़ानदाननि खे पंहिंजनि घरनि में मुंतक़िल कयो वियो। सियासी, समाजी ऐं क़ौमपरस्त तनज़ीमुनि पारां वाक़े जी मज़म्मत कंदे ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कार्रवाई जो मुतालबो कयो वियो। वर्ल्ड सिंधी कांग्रेस पारां पिणु उमरकोट में औरतुनि जी तज़लील वारे वाक़े जी मज़म्मत कई वई।
वर्ल्ड सिंधी कांग्रेस जे अॻुवाण डॉक्टर लखो लुहाणे ऐं डॉक्टर हिदायत भुट्टे उमरकोट में सोलंगी बिरादरी जे औरतुनि ते तशदुद ऐं तज़रीर जी मज़म्मत कंदे चयो वियो आहे त उमरकोट वाक़े जी मज़म्मत करियूं था। ज़िम्मेवार पुलिस एहलकारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। उन सां गॾोगॾु ज़िम्मेवार बासरनि ख़िलाफ़ पिणु कार्रवाई कई वञे। हुननि मुतालबो कयो त फौरी तौर ते मुतासिर धुर खे इंसाफ़ ॾियारियो वञे। सिंध यूनाइटेड पार्टी जे मरकज़ी सदर सैद ज़ैन शाह चयो आहे त उमरकोट में माछी बिरादरीअ जे ग़रीब ख़ानदाननि खे पुलिस वसीले ज़बरदस्ती बेदख़ल करण जो अमल मज़म्मत जोॻो आहे। नसलनि खां आबाद माण्हुनि खे पंहिंजनि घरनि खां महरूम करणु सरासर नाइंसाफ़ी, ग़ैर इंसानी सलूक ऐं इख़्तियारनि जे ग़लति इस्तेमाल जे मुतरादिफ़ आहे। जेकॾहिं को क़ानूनी तकरार मौजूदु बि हुजे तॾहिं बि शहरियुनि जी इज़त नफ़्स ऐं बुनियादी हक़नि ख़ासि तौर औरतुनि जे वक़ार ऐं हुरमत जो हर सूरत में तहफ़ुज़ यक़ीनी बणाइणु रियासत ऐं लाॻापियल इदारनि जी ज़िम्मेवारी आहे। अहिड़े तौहीनामेज़ ऐं ॾाढ ते मबनी तरीक़े सां बेदख़ली, बेहसी, नाअहली ऐं इख़्तियारनि जे नाइजिज़ इस्तेमाल जी अकासी करे थी। हुननि मुतालबो कयो त मुतासिर ख़ानदान खे तहफ़ुज़ फ़राहम करे मामले जो मुनसिफ़ाणो नोटिस वरितो वञे। जीअं सिंध क़ौमी पार्टी पारां पिणु मज़म्मत कई वई। जीअं सिंध क़ौमी पार्टी जे सरबराह नवाज़ ख़ान ज़ौर चयो आहे त उमरकोट वाक़े जी सख़्त निंदा कजे थी। औरतुनि ते तशदुद कंदड़ पुलिस एहलकारनि खे मुअतल करे मथनि केस दाख़िल करे उन्हनि खे गिरफ़्तार कयो वञे। अवामी तहरीक पारां उमरकोट में माछी बिरादरी जे घरनि ते पुलिस चढ़ाई, औरतुनि, मासूम ॿारनि ऐं ॿुढनि ते बदतरीन तशदुद करे उन्हनि खे गिरफ़्तार करण जी मज़म्मत कई वई। अवामी तहरीक जे मरकज़ी सदर एडवोकेट वसंत थरी, मरकज़ी अॻुवान अब्दुल क़ादिर रांटो, एडवोकेट मीर परवेज़ दाऊद पोटे ऐं नूर नबी पली जे पंहिंजे जारी कयल बयान में चयो त सिंध पुलिस खे वॾेरनि जो ज़ाती कमदार बणायो वियो आहे। पुलिस पोरियत ऐं मिसकीन माण्हुनि खां घर ख़ाली कराइण लाइ क़यामत कड़काई आहे। औरतुनि खे बदतरीन तशदुद जो निशानो बणाए पुलिस मोबाइलनि में उछलाए वियो। सिंध पुलिस क़ानूनी ऐं बुनियादी इंसानी हक़नि खे पंहिंजे पेरनि हेठां लताड़े छॾियो आहे। पुलिस जे ज़ुल्म ऐं ॾाढ ख़िलाफ़ मुल्क जो को बि इदारो क़ानूनी क़दम खणण लाइ तयारु नाहे। सॼी सिंध पुलिस स्टेट बणियलु आहे। सरकारी वॾेरनि जी कमदारी खां वठी मनशात ऐं ग़ैर क़ानूनी हथियारनि जे विकिरे, घरनि ऐं प्लाटुनि ते कब्ज़े, वापारियुनि खे अगवा करे भतो वसूल करणु, ॾोहारियुनि खे तहफ़ुज़ ॾियणु जहिड़नि संगीन ॾोहनि में पुलिस मुलविस आहे। अवामी तहरीक जे अॻुवाननि मुल्क जे आला अदालतनि ऐं इंसानी हक़नि लाइ कमु कंदड़ इदारनि खे अपील कई आहे त सिंध पुलिस जी दहशतगर्दी जो नोटिस वठनि। उमरकोट में औरतुनि, ॿारनि ऐं ॿुढनि खे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे ऐं उन ॾोह में मुलविस पुलिस अमलदारनि ख़िलाफ़ सख़्त क़ानूनी कार्रवाई कई वञे। क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयाज़ लतीफ़ पली जे उमरकोट में ॾहाकनि खां आबाद ग़रीब ख़ानदाननि खे लॾाइण ऐं नियाणियुनि सां तौहीनामेज़ सलूक ऐं तशदुद ऐं गिरफ़्तारियुनि जी सख़्त मज़म्मत कंदे चयो आहे त कंहिंखे बि कंहिं ज़मीन या जाइ तां उथारण लाइ सिविल कोर्ट जे सूट फार पोज़ीशन जो फ़ैसिलो लाज़मी आहे। अदालती फ़ैसिले हुअण जी सूरत में बि तशदुद, बेहुरमती या तौहीन जी हरगिज़ इजाज़त नाहे। अयाज़ लतीफ़ पली जे चयो त हिन मामले में त न को अदालती फ़ैसिलो ज़ाहिर थियो आहे, न का जांच रिपोर्ट मौजूदु आहे। केतिरनि नसलनि खां आबाद मिसकीन माण्हुनि खे पंहिंजनि अजनि खां महरूम करणु सरासर ज़ुल्म, नाहक ऐं नाइंसाफ़ी आहे। अयाज़ लतीफ़ पली जे चयो त पुलिस ग़रीब ॻोठाणनि, औरतुनि ऐं ॿारनि ते तशदुद करे ज़ुल्म ऐं बर्बरीअ जी इंतिहा कई आहे। ग़रीब ॻोठाणनि खे घरनि खां महरूम करणु ग़ैर इंसानी, ग़ैर क़ानूनी अमल ऐं दहशतगर्दी आहे। पुलिस खे कंहिं इख़्तियार ॾिनो आहे त को बि जवाज़ ॼाणाए माण्हुनि ते बदतरीन तशदुद करे, तौहीन करे ऐं घरनि खां बेदख़ल करे छॾे। अयाज़ लतीफ़ पली जे चयो त जेकॾहिं ज़मीन जे हवाले सां को क़ानूनी तकरार आहे या मामिलो आहे तॾहिं बि उनजो क़ानूनी हल मौजूदु आहे। क़ानूनी रस्तो इख़्तियार करण बदिरां दुश्मन जी फ़ौज थी हथे ख़ाली ॻोठाणनि, औरतुनि ऐं ॿारनि ते हथियारनि ऐं लठियुनि सां तशदुद जो कंहिंखे बि इख़्तियार नाहे। इहो सरासर ज़ुल्म आहे। अयाज़ लतीफ़ पली जे चयो त हुकूमत धाड़ेलनि, दहशतगर्दनि, मनशात फ़रोशनि ऐं ॾोहारियुनि ख़िलाफ़ कार्रवाई लाइ तयारु नाहे। बाक़ी जॾहिं कंहिं खाते जा निंढा मुलाज़िम एहतिजाज कनि था
हथे ख़ाली माण्हुनि पंहिंजे हक़नि लाइ पुरमन एहतजाज कयो त उन्हनि ते बदतरीन तशदुद कयो वञे थो ऐं कूड़ा केस दाख़िल करे जेल मोकिलियो वञे थो। उमरकोट जे मिसकिन माण्हुनि सां ज़ुल्म कयो वियो आहे। सिंधी अदबी संगत सिंध पारां पिणु मज़मत कई वई आहे। सिंधी अदबी संगत सिंध जे सेक्रेटरी जनरल अहमद सोलंकी, जॉइंट सेक्रेटरी भारूमल अमराणी, औरत जॉइंट सेक्रेटरी गुल बीबी शाह खज़ानची, सत्तार हुलियो, ऑडिटर मुर्तज़ा फुल ऐं प्रेस तर्जमान ख़ालिद राजपुर उमरकोट में प्लाट जी मालिकी जे मसइले ते सोलंकी बिरादरी जे औरतुनि मथां तशदुद ऐं तज़लील जी मज़मत कंदे पंहिंजे गरियल बयान में चयो आहे त उमरकोट में औरतुनि मथां थियल तशदुद खे कंहिं बि सूरत में बर्दाश्त करे नथो सघिजे। कंहिं बि अदालती हुक्मनामे जो जवाज़ ॼाणाए पुलिस खे औरतुनि मथां तशदुद जो हक़ नथो ॾिनो वञे। असां IG सिंध खां मुतालबो था करियूं त औरतुनि ते तशदुद कंदड़ अहलकारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वञे। जस्कम जे सरबराह सनान खान कुरैशी चयो आहे त सिंध में नियाणियुनि जो तमामु वॾो मक़ाम आहे। जेकॾहिं का नियाणी मेड़ में ईंदी आहे त खून बि माफ़ कया वेंदा आहिनि। उन जे उबतड़ उमरकोट में नियाणी जी तज़लील कई वई आहे। नियाणियुनि ते तशदुद कयो वियो आहे जंहिं वाक़े जी जेतिरी मज़मत कजे घटि आहे। नियाणियुनि जी तज़लील ऐं तशदुद में मुलविस लेडीज़ पुलिस गैर क़ानूनी कार्रवाई में मुलविस समूरनि पुलिस अहलकारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। सिंध तरक़ी पसंद पार्टी जे चेयरमैन डॉक्टर कादर मक्सी उमरकोट में नियाणियुनि सां पेश आयल तौहीन आमेज़ सलूक ऐं तशदुद वारे वाक़े जी सख़्त लफ़्ज़नि में मज़मत कंदे चयो आहे त इहो वाक़ियो इंतिहाई अफ़सोसनाक ॾुखोईंदड़ ऐं इंसानी क़दरनि जे उबतड़ आहे। जेकॾहिं को क़ानूनी मामिलो हो त बि उन जे नाले ते औरतुनि ॿारनि या मर्दनि जी तज़लील करणु कूड़ा केस दाख़िल करणु न सिर्फ़ु गैर इख़लाक़ी अमल आहे पर इंसानी हक़नि जी खुली भंजकड़ी आहे। सिंध तरक़ी पसंद पार्टी जे चेयरमैन मुतालबो कयो त फौरी तौर ते नोटिस वठी शफ़ाफ़ गैर जानिबदार ऐं आज़ादु इंक्वायरी कराई वञे। हुन ज़ोर भरियो त जेके बि अमलदार या फ़र्द हिन वाक़े में मुलविस हुजनि तिन ख़िलाफ़ क़ानून मूजिबि सख़्त कार्रवाई कई वञे। हाई कोर्ट बार एसोसिएशन मीरपुर ख़ासि उमरकोट पुलिस पारां SSP उमरकोट ऐं ज़िले इंतिज़ामिया जी निगरानी हेठि अदालती हुकम ते अमल दरामद दौरान मुबैना तौरु गैर क़ानूनी हद खां वधीक ताक़त जे इस्तेमाल जी सख़्त मज़मत कई आहे। पंहिंजे जारी कयल बयान में हाई कोर्ट बार मीरपुर ख़ासि पारां चयो वियो आहे त जेको उमरकोट जे हदनि अंदरि वाक़ियो पेश आयो आहे जंहिंमें ॿारनि औरतुनि जी तज़लील कई वई आहे उन जी मज़मत कयूं था। बार पारां ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कंदे मुतासिर ख़ानदाननि खे रिलीफ फ़राहम करण जो मुतालबो कयो वियो। सिंध हारी कमेटी जे मरकज़ी सदर कामरेड समर हैदर जतोई उमरकोट में नियाणियुनि सां तौहीन आमेज़ सलूक ऐं तशदुद जी सख़्त लफ़्ज़नि में मज़मत कंदे चयो आहे त रमज़ान जे महीने में उमरकोट पुलिस रोज़ेदार औरतुनि मथां तशदुद करे घर ख़ाली कराईंदे ग़रीब औरतुनि खे गिरफ़्तार करे इंसानी हक़नि जी संगीन ख़िलाफ़ वर्ज़ी कई आहे। अहिड़ो अमल इंसानी हक़नि ऐं इख़लाक़ी क़दरनि जी खुली भंजकड़ी आहे। फौरी शफ़ाफ़ ऐं गैर जानिबदार इंक्वायरी कराई वञे। पुलिस पारां दाख़िल केस वापसि वरितो वञे। मुलविस अमलदारनि ख़िलाफ़ क़ानून मूजिबि कार्रवाई कई वञे। मुतासिर ख़ानदाननि खे मुकमिल इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। सिंध हारी कमेटी जे सदर समर हैदर जतोई उमरकोट में सिंध नियाणियुनि सां पेश आयल वाक़े जी मज़मत कंदे जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जो मुतालबो कयो। उमरकोट में पुलिस पारां नियाणियुनि ते वैशाणी तशदुद तज़लील घर डाहिण ऐं मथनि कूड़ा केस दाख़िल करण जी पोरियत मज़ाहिमत तहरीक पारां मज़मत कई वई आहे। पोरियत मज़ाहिमत तहरीक जी अॻुवाण शाहीना पंहिंजे जारी कयल बयान में चयो आहे असां पोरियत मज़ाहिमत तहरीक तरफ़ां उमरकोट वाक़े जी मज़म्मत था कयूं ऐं असां मुतालबो था कयूं त उमरकोट पुलिस ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कई वञे ऐं माछी बिरादरी खे उन्हनि जा अबाणा घर उन्हनि खे वापसि कया वञनि ऐं उन्हनि सां जेका नाइंसाफ़ी थी आहे उनजो अज़ालो कयो वञे। GDA ज़िले ख़ैरपुर जे कन्वीनर निसार अबड़ो तालके सूबे दायरे जे कन्वीनर डॉक्टर ज़ाकिर हुसैन सोलंकी चयो आहे त
उमरकोट में पुलिस ज़ुल्म जी इंतहा करे छॾी आहे। सोलंगी बिरादरी जे घरनि ते चढ़ाई करे चादर ऐं चौदीवारी जो तक़दुस पायमाल कयो वियो आहे, जंहिं अमल जी मज़मत करियूं था। जारी कयल बयान में हुननि चयो त पुलिस हुक्मराननि जी हथियारबंद विंग बणिजी अवाम ते ज़ुल्म करे रही आहे। हिननि इंसानी हक़नि जी आलमी तनज़ीमनि खां ज़ुल्म जो नोटिस वठण जो मुतालबो कयो। हुननि चयो त दुनिया में आवाज़ उथारियो वञे ऐं इंसाफ़ कयो वञे, पुलिस अमलदारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वञे। उमरकोट पुलिस पारां औरतुनि ते तशदुद ऐं घर ख़ाली कराइण ख़िलाफ़ कराची में बेहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। सिंध नेशनल कांग्रेस जे अॻुवाण सारंग जोयो, सोणी जोयो, गनी आजिज़ ऐं ॿियनि जी अॻुवाणी में कराची प्रेस क्लब ॿाहिरां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त उमरकोट में पनाहगीर हबीबुल्ला ऐं जाफ़र शाह जे चवण ते धरती धड़नि खे ॿाहिरि करे उन्हनि जे घरनि ते कब्ज़ो करणु बरबरियत आहे। हबीबुल्ला शाह खे फौरी तौरु गिरफ़्तार करे उमरकोट पुलिस ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। जैकमाबाद में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ सिंध दोस्त कमेटी जे सॾ ते मुख़्तलिफ़ सियासी, समाजी ऐं मज़हबी तनज़ीमनि पारां एहतजाजी मार्च करे धरणो हंयो वियो। उन मौक़े ते सिंध दोस्त कमेटी जे अॻुवाणनि इंतज़ार हुसैन छलगरी, नदीम कुरैशी, हाजी गुल हसन सुमरो, मोहम्मद आलम खोसो, अंजमन ताजरान जो सदर मीर अहमद अली बिरोही, JUI जे ज़िले सदर डॉक्टर AG अंसारी, STP अॻुवाण अब्दुल हमीद सरकी, गस्ट अॻुवाण नसीबुल्ला ख़ान खोसो, नूर मोहम्मद अबूबकर सुमरो, वारिस ख़ान जखराणी, अब्दुल जब्बार खोसो, अब्दुल फ़ताह डोमकी, मोहम्मद मुराद लगारी, मोहम्मद अमीन खोसे ऐं जान ओढाणे ख़िताब कंदे चयो त बदअमनी जैकमाबाद में घर करे चुकी आहे। हर आए ॾींहुं घरनि में धाड़नि, फुरनि ऐं चोरियुनि जूं वारदातूं थी रहियूं आहिनि। पुलिस जी लापरवाही जे करे ॾोहारी तमामु घणा सरगर्म थी विया आहिनि, जंहिं करे शहरी सुख जो साह बि नथा खणी सघनि। हुननि चयो त पहिरीं रमज़ान खां अॼु ताईं को बि ॾींहुं ख़ाली नाहे गुज़रियो। हर ॾींहुं फुर, धाड़े ऐं चोरीअ जी वारदात पेश आई आहे, जेका पुलिस जी नाअहली जो चिटो सबूत आहे। बदअमनी सबबि शहरी जैकमाबाद मां लॾपलाण करण ते मजबूर थी विया आहिनि। हुननि चयो त जैकमाबाद में को बि कचो नाहे जो ॾोहारियुनि ख़िलाफ़ कार्रवाई न थी सघे। पुलिस पूरी सचाई ऐं ईमानदारी सां ॾोहारियुनि ख़िलाफ़ कार्रवायूं करे त ॾोह मुकमिल तौरु ख़तमु थी वेंदा। हुननि IG सिंध पुलिस, DIG लाड़काणो ऐं SSP जैकमाबाद खां मुतालबो कयो त बदअमनी जो नोटिस वठी अमन अमान बहाल करायो वञे। शहरियुनि खां फुर थियल रोक रक़म, मोटरसाइकिलूं, मोबाइल फ़ोन समेत समूरो सामान वापसि कराए ॾिनो वञे। कोटड़ी में पिणु बदअमनी ख़तमु थियण जो नालो ई नथी वठे। सुजाण धुरियुनि ऐं शहरियुनि तरफ़ां थाणे अॻियां धरणे जो सॾु ॾिनो वियो आहे। 2 मार्च ते कोटड़ी साइट थाणे अॻियां एहतजाजी धरणो हंयो वेंदो। SUP अॻुवाण ख़ालिद लाशारी, शहीद भुट्टो अॻुवाण नज़ीर काबूरे, जिब्रान सुमरे ऐं ॿियनि चयो त कोटड़ी साइट, जेको हिकु सनअती इलाइक़ो आहे, हिते मज़दूर, वापारी ऐं आम शहरी अदम तहफ़ुज़ जो शिकार आहिनि। हिते सरेआम ॾींहं ॾिठे मोटरसाइकिलूं ऐं मोबाइल फ़ोनूं खसिजणु रोज़ जो मामूल बणिजी वियो आहे। हुननि मुतालबो कयो त फौरी तौर ते बदअमनी ते ज़ाब्तो आंदो वञे, ॿी सूरत में एहतजाजी धरणो हंयो वेंदो। कराची जे पोर्ट कासिम वारे इलाइक़े में पोरितनि निजी कंपनी ॿाहिरां एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो। उन मौक़े ते पोरितनि जो चवणु हो त कंपनी तरफ़ां सिधी पैदावार बंदि करण जे ऐलान खां पोइ सवें मुलाज़िमनि जो मुस्तक़बिल दाव ते लॻी वियो आहे। इंतिज़ामिया जे फ़ैसिले सां मक़ामी सतह ते रोज़गार जा मौक़िया ख़तमु थी रहिया आहिनि, जेको मज़दूरनि जी मुआशी क़त्ल बराबरि आहे। एहतजाज कंदड़नि मुतालबो कयो त कंपनी फौरी तौर ते पंहिंजा फ़ैसिला वापसि वठे ऐं समूरनि मुलाज़िमनि खे संदनि जाइज़ रहतनि जी अदायगी यक़ीनी बणाए, ॿी सूरत में एहतजाज जारी रखियो वेंदो। सिंध यूनिवर्सिटी जो अॻूणो VC ऐं नामियारो तालीमदान दानिश्वर मज़हरुल हक़ सिद्दीकी लाॾाणो करे वियो। मज़हरुल हक़ सिद्दीकी सिंध जी बम्बई खां आज़ादी खां 1 साल अॻु 2 जुलाई 1935 ते जनमु वरितो। हूअ
ॿ भेरा सिंध यूनिवर्सिटी जो वाइस चांसलर पिणु रहियो। नौशहर फिरोज़ में सगा जी गरजाणी। सिंध विराइण वारी हर सोच जी मुखालफ़त सिंध लाइ जाखोड़ जो अज़म। सगा जो अहम इजलास सगा जे चेयरमैन रफ़ीक अहमद जाफ़री जी सदारत हेठि थियो। गरजाणी में वाइस चेयरमैन ख़ालिद हुसैन चन्ना, सेक्रेटरी जनरल अली हसन बिरोही, बख्श अली लाखे, वली मोहम्मद रोशन बम्बरे, ताज मोहम्मद वसाण, पीरल ख़ान खोसे, मसूद नूरानी, अमानुल्ला शेख, नूर मोहम्मद छाल ऐं ॿियनि शिरकत कई। उन मौक़े ते अॻवाननि चयो त सिंध जे विरहाङे जी ॻाल्हि कंदड़ क़ुवतूं असल में सिंध जे वसीलनि खे फॿाइण ऐं सिंध जी तारीख़ी सुञाणप खे ख़तमु करणु चाहिनि थियूं। सिंध जो अवाम पंहिंजी धरतीअ जी सलामती लाइ बेदार आहे। असां सिंध में रहंदड़नि खे अपील करियूं था त उहे सिंध जी वहदत जे तहफ़ुज़ लाइ मुतहद थी जदोजहद कनि। सिंध हिकु तारीख़ी, जाग्राफ़ियाई ऐं सियासी तौरु मुकमिल क़ौमी वजूदु आहे जंहिंखे विरहाइण जी कंहिं बि सोच खे सिंध जो अवाम कॾहिं बि क़बूल न कंदो। ख़ैरपुर में डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन पारां सिंध जे गवर्नर कामरान टिसोरी ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एहतिजाजी मुज़ाहिरे जी अॻवानी सैयद जाफ़र अली शाह, सिजाद हुसैन सोलंगी, शुएब, न्याज़ ख़ासखेली ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻवाननि चयो त गवर्नर कामरान टिसोरी सिंध खे विरहाइण जी साज़िश करे रहियो आहे जंहिंखे मुकमिल तौरु रद्द करियूं था। सिंध हज़ारे साल क़दीमी वतन आहे। गवर्नर कामरान टिसोरी आइनी उहिदे ते हुजण बावजूदि बि सिंध खे टुकरनि में विरहाइण जूं ॻाल्हियूं करे लसानियत वारी सियासत करे रहियो आहे। सिंध खे हिसनि में विरहाइण जूं ॻाल्हियूं कंदड़ सिंध दुश्मन आहिनि। सिंध दुश्मन गवर्नर कामरान टिसोरी खे फौरी तौरु हटायो वञे। कश्मीर जे कचे में पुलिस पारां मुबैना तौरु ड्रोन हमिलो। ड्रोन हमले में ॿार समेत 3 ॻोठाणा मारिजी विया। ॻोठ कमरदीन मज़ारी में पुलिस जे मुबैना ड्रोन हमले दौरान हिकु ॿार समेत 7 ॼणा ज़ख़्मी थी पिया, जंहिंजे करे ख़ौफ़ पखिड़िजी वियो। कश्मीर जी ख़ानगी अस्पताल ज़ख़्मियुनि खे मुंतक़िल कयो वियो, जिते 4 सालनि जे कादर बख़्श मज़ारी, 18 सालनि जे गुलज़ार मज़ारी ऐं 30 सालनि जे यासीन जोरकाणी मज़ारी दम ॾेई छॾियो, जॾहिं त 4 ज़ख़्मियुनि खे ॻणती जोगी हालत में रहीम यार ख़ान अस्पताल मुंतक़िल कयो वियो। शहदाद कोट में बदअमनी ख़िलाफ़ सवें शहरी रस्तनि ते निकिरी आया। शहरियुनि जावेद अख्तर, कंबोह, हुबदार मीरजत, वहाब पंद्राणी, आसिफ़ मगसी, मुमताज़ विधो, मौलवी आबिद जान, कामरेड मुनवर मंगी ऐं ॿियनि जी अॻवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो करे कोटो मोटू चौक ते धरणो हयो। उन मौक़े ते अॻवाननि चयो त फुरूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि, पर इंतिज़ामिया को बि तहरुक वठण लाइ तयारु नाहे। नसीराबाद में पिणु बदअमनी ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे इंडस हाईवे खे ब्लॉक कयो वियो। उन मौक़े ते अॻवाननि चयो त नसीराबाद में का बि राति, को बि ॾींहुं अहिड़ो नथो गुज़रे जंहिंमें चोरी या फुर जो वाक़ियो पेश न अचे। हुननि मुतालबो कयो त जेकॾहिं मुक़ररु वक़्त अंदरि फुर थियल सामान वापसि न थियो ऐं ॾोहनि ते ज़ाब्तो न आयो त ॿीहर एहतिजाज कयो वेंदो। जीअं सिंध तहरीक जे मरकज़ी अॻवान अनवर बुर्दी चयो आहे त सेंट्रल जेल हैदराबाद जे वहशी सिफ़त ऐं बदमस्त सुप्रीडेंट करीम अब्बासी, गज़नफर शाह, शबीर पंजाबी, वकार ॾाॾे ऐं ॿियनि सवें अहलकारनि, क़ौमी कारकुननि बिलाल शर, मुनीर अबड़े समेत 11 क़ैदियुनि खे सख़्त तशदुद जो निशानो बणाए सखर सेंट्रल जेल मुंतक़िल करे छॾियो आहे। असीं सेंट्रल जेल हैदराबाद जे सुप्रीडेंट करीम अब्बासी ऐं संदन अमलदारनि हथां कारकुननि खे तशदुद जो निशानो बणाइण ऐं सेंट्रल जेल सखर मुंतक़िल करण वारे अमल जी मज़म्मत करियूं था। जीअं सिंध तहरीक तरफ़ां सिंध जे जेलनि मां क़ौमी कारकुन ते तशदुद करे खेनि मुख़्तलिफ़ जेलनि ॾांहुं मुंतक़िल करण वारे मामले ते सॼी सिंध में एहतिजाजी तहरीक हलाई वेंदी। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं। इन ते प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त। जॾहिं पेर तेॾहिं ख़ैरु।
अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। जीअं तव्हीं ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवां जी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में तारीख़ जा अमुल वर्क हूंदा आहिनि। असीं चाहियूं था हीअ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अवां जे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। अचो इन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन नॉन प्रोफेशनल बुनियादनि ते हलंदड़ इदारो आहे जेको कुझु सुञाण धुरियुनि जे माली सहकार सां हली रहियो आहे। असांखे अवां जे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। अचो हिन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो, असांजो माली सहकार करियो त जीअं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पाण भरो थी सघे। उन सां गॾो गॾु असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारियो। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।